कन्या का छरक लगा कहीं का दरुआ अगर ये कर दिया हो जितना तो बुढ़िया के तो गर्मी है आता ना पेट में आग फूकले में तो बना के नहीं खा मामा तनी खाना तो कहत ऐसा कि बुढ़िया एकदम अब खाइला बिना उठी भइल बिया हे भगवान। का भइल मम्मी? कहाँ गई रहलू ह? ट्यूशन गई रहनी। ट्यूशन गइल हम त खइला बिनु डहते बानी। अरे बहुत जोर से भूख लागल बा, खाना बन गइल। अरे अब हम का कही तारा जोर से भूख लागल बा कि हमार तो जान जाते बा कि जहाँ गोइल बूढ़ा बता हमारा के ले ना गोइल। ऐसे काहे कहत रही मम्मी? मर गई रहती तो हई बेटी पतोय के रह ना हम देखती कोबो दुनिया में। मतलब तेही ऐसे करबी तो हम कैसे करब रे? काहे ऐसे करत रही? कह तो अरे तो मुंह देखो तनी तो हम दुनिया में जात नहीं की गोइल बूढ़ा छोड़ के ता हमारा के मतलब अभी खाना बनल चलते तो जियो तो बनी हो तनी खाई ना तो वो अनी के दोनों राज करतै सा दो मोट बिस्कुट खा के ए बरा घर में पलंग तुरत ऐसा। अभी खाना ना बनल ना? मेरा भी खाना दलत से तो हम रोईती दुआरी पर बैठ ना ना जब शादी होके के रहल ह ना तब तेहू उतरात रहली ह बती करत रही ना। अब बुझ गईली ना कि पैसा होखेला यही वजह से ना शादी से पहले ही ना उतरे के चाहिए। देख को जानी पुतवन के पुतव उहे लायक मिल गइल सा कि माई के तनिको मुंह नहीं को सता को आजी हे बुढ़ो जा जे ना का कच्चा कच्चा खइले वाली जी रउवा सब एकदम के बुझाला नहीं का भाभी? मतलब ऐसे काहे बोलत? अच्छा ई बताई कि गांव घर सुनी त ई है ना कहीं के ओकर पतोहिया मारत ऐसन का हम का करतनी हे जे टूटना छोले में कहतनी का करतनी? कुछ ना आता ना पेट में आग फूकले में तो बना के नहीं खा सकत का जी? रवा एकदम कलेक्टर बनो का? तो मतलब भाभी रवन काहे कहल बउजा आई पलाव कोड़े ती उतारे खाती और काहे खाती आई बनी जा एकदम से घर में उजिया के रखले बई जा। मतलब दूध गोइल बड़ू तो खाना ना बन सकेला। यहाँ 12 बज गई और जेकर भूख लगी बना के खाओ। कोई के नौकर थोड़े नहीं कि माई बाबू हां ना दे ले के भाई बना छो नर हो गइल बाई सबे ओहे ठीक खाली हारी ने लगा कोई से देख रहा तबे नहीं बाप रे बाप के रखले हवन ये कहला अपन अनके में बहुत के अंतर हो जाला। 10 बजे सुता रहे त मर्द कहिया सन कि जा ना जाबी सुता रह जा द तारे के 1 साल में मुंह बिया को के अरे हम तो मनाओ तनी हम जी 1 साल का है को दी अब खीस मत बनाओ ना ज्यादा अगर ये नहीं का चलती चली न तमनी दोनों मतारी बेटी के जहर दे के मुंह आदियो से वो तो सोच बात रुपया पैसा बाच जाओ अब माता का माता से तो कहिया बक्सा में धरी ये तो सोचा था रवा ना हमनी के खाइल नहाइल देख के जरा तानी ठीक नु मेरे तो बतिया ही बात हां तो कैसो नहीं सूखी के उती हो। अरे बाप रे बाप बेटी तो लागत रोज चौका बर्तन करतली हमनी के पलंगे पर खाना बना के देतड़ी खाते जा सुत तनी जा है काहे न दहिए नहीं खेलौकत। हां बाप रे खाना बड़ी तो 12 मातारी बाप के घर से आदमी आई रह ना सुनी मातारी बाप के घर से आदमी आई रह ना तो खूब बढ़िया से जा कतनो दुबारे पता ना हो लेकिन चेहरा पर लाइट रहे ए जा आइला के बाद ना एकदम पूरा चेहरा लागत के सब तानी के ब्यूटी चले का बोलल बा एहनी के त मन जाना त आई रहली से लिपि बुझाए नु कि बात का तारी में देखा लाली बड़ारी आरी पर लागत रहो त हेंगा क देले बा काहे न दहिए नहीं खेलौ क एकदम हेंगा लौकत जानी के नहीं जाना त खाता जा सुतल बिस्कुट उहन नाती लोग आ जा सुजा तनी बाहर ले तो बना नाती लोग रहुआ के जान तो ठीक रही है। हम खइला मिनु डक तनी हमर बेटियों को पढ़ल लिखल काई पढ़िया चाहे ना पढ़ी हमर बेटी के मुंह सुखल जाता त काहे नहीं तो मतलब सोचे तरी जने कैसे नंदिया मर जा चाहे हे राजा तो नीक हो जाई फैल में रह जाई। सुनी आबे दूसरा घर में जाके देखी कि बढ़िया से रोपनी सोहनी करत निसन आ खूब बढ़िया बनी सन अरे हम तो कुछ करहु के नहीं के सोच हम लइका काहे के बाबू जहां भैया बाबू जहां चल जा हम अपन कहती मर चाहे जी कुछ हम पहले तो बहुत जवान लड़ावत नहीं अब ठीक नु अब बहुत अब सर से पानी ऊपर जाते थे हमार अजय हमर दिमाग सनकल तब सोच नहीं ना बोलवा समझा थोड़ा ना हम अपना से बोलत ना सीख ली दूसरा के घर दुआर जाके बता हम जातनी न खदेरन ले कहब अरे छोटकी का हल्ला कइले बड़े कनी के संगे कनी के त 12 मासी विपत पड़ल रहता घर में अभी कल सुन हायो बोलत ना रली हाई लोला इनकर चलत ढेर जो अपना घर में सुत इहे के सिखावतनी अरे का करी जी शांति रहला तब ना आदमी घर में तबे से सुतर रहनी तबे से इना लोग कपार पर हल्ला कइले बालो एगो अगर ये रहन रही ना त जैसे घर से हम निकाल देबी यो सोच ले ठीक ना अरोरो लोला चलता ना तो रोरो लोला है जोन चलता तोर थार के रख जने ना दूसरा दिन घरे जाए के आता ना मार धन सेठ घरे पैदा भइल बाड़ी कि मार ले दे के बियाह शादी चल
हम वो फलाना अगुआ जाई बने ओने। करले कोई के हम साले में तोर बियाह करत नहीं बाप रे बाप, घर में तो एकदम से दिनों रात महाभारत होता, बुझाता कि ई आदमी के घर ना है, जानवर के घर है। ए दीदी सुनी नहीं जब बताओ तनी हम सोचत नहीं ना कि हेकर शादी हो जाई तो बुढ़िया के ना भेज देवे के वृद्धा आश्रम। सही कहत रहो, अगर एकर बियाह हो जाइत ना तो बुढ़िया के तो गर्मी झड़ जाइत। तब का एकदम हमनी के रहल घर में धीरे के न कइले बा वैसे भी तब के रही। का? ए दीदी जानत तनी हम नैहर रही न त हम ये सोचत रही न ई गांव देहात के त बटल ही बानी, ससुरा जाई तो मर्द के साथे बाहर आ जाई, लेकिन ए घर में आइल बना 2 साल हो गइल दिन। अक्का वो छोटको तारा से तो हम पहले ही ना आइल बनी, हमरा ना साध लागेला कि हमहू जाके अपना मर्द संगे बाहर रहीती। उहे हमहू सोचत तनी तो एकनी के बुझाता ना कि एकनी के ढोते ढोत हमनी के जिंदगी चली जाई। आई बुढ़िया आजे मरी जी, मानो तनी मरे के हमनी के असर करे के अरे ना होई हमनी के डाही के तब जाई। हमनी के मर जाए के ई ना मरी हम देखो ना वे ना कहतनी कि डाही के हमनी के तब मरी। मार खा पी के पीठा भई रहता ये तब खाही के नहीं खाही समय रहता पेट में। गांव घर देखते होई कि कतना पतो हिया का करता नहीं सही इनका के रोके आ कहनी है ना कि बिरयानी मंगनी है। हां हाँ की करे अरे वो देवर जी बानी ना बगल में तो भोला जी से मंगनी तो है। सुनी ना जाना तनी लिए जाके हमरा पलंगवा के रख दे आराम से कबाड़ी बन करके खा लेवे के। ठीक बा, ड्रेसिंगवा के नीचे घुसा देता नहीं। हाँ। थरिया में करके ड्रेसिंग के आ नीचे गइल घुसा। बा? हाँ ए दीदी तो खाए के मन करता रहो पहिले काहे ना कहनी जी अरे करत रहलिए से एकनी के आगा कुछ कहात बनता। जादी तो दवाई मिल गई बाप जाके सूती हजे चाहे बना के खोइए जा चली हमनी के खा चल हमनी के खाली है जो जानी मिलर है के तो दूसरा कोई के का तब पावत का? जी। जा तनी फोन लगा के उनका से कहता नहीं। हेलो हाँ हेलो गोल लगे तनी जी। दूसरा काल दो ठीक बटे कैसन बनी रहुआ हाल तो ठीक हो बा खराब हो बा लेकिन रहुआ बाहर में बनी तो रहुआ के हम टेंशन नहीं देहल चाहत। अरे तो बतिए ऐसा करत हो कि हमरा टेंशन हो जी ना बतेबू तबू टेंशन होई। अब का बताई जी कहम तो रहुआ कहब के हमर माई या बहिनिया का छरंग लगावती है घरवे के बात बहरी के बात थोड़े नहीं के। बात नहीं के तो सुनो हमर बात। हेलो हाँ हाँ बोल नी सुनो तनी। कहबू जे तबे लो हम जाना में से थोड़े हम दूरबीन लगेले बन के देखतन। हाँ कहे के तो कहते बानी कि अब बेटी से आन कमरा तो भइली तो कब का करिहन कोनो ठीक बाटे आ जानो तनी हमारा पर विश्वास नहीं के तरह अपन बड़की भौजाई ले पूछ का ली करतिया हो? का करतारी हम बूढ़ी अपन मोबाइल दे देतली अब बेटी मोबाइल लेके ट्यूशन जाती है आ के जन के तो मोटरसाइकिल से छोड़ला सा देखिए हम शॉर्टे कट में बता देते नहीं हम छरंग नहीं लगावत ई मत कर के हम बहिनी के और छरंग लगावती है तो असली झूठो के नहीं कुछ कहत। अक्का जी रवा हमनी पे विश्वास नहीं के अरे हमनियो के तो घर के इज्जत है हमनी के काहे कि झूठ सच के लगावे के बजावे के। तो हम जानता ही बनी मगर देखियो जे तो जन झूठो को अपने काम घर सचो कहे लगी। ली दीदी से बतिया ली। हेलो राजी भाभी आ खुश रहिए देवर जी, का हाल चाल बा? एक बार का सुनतनी हो? आइए सही कहती है छोटकी, हम ना जंगलवा में है देखनी है पिछुआरवा उ लइकवा ना छोड़ला सी गाड़ी से मोटरसाइकिल से आ बूढ़ी ना चुपे मोबाइल दे दे तरी। अब का जाने ओने जा जा कागुल खिलावत तरी। बुढ़िया से पूछत नहीं कुछ है तनी हिसाब किताब ओकरो से ले ला जाए। का उनकरे से पूछी जा उनकरे के हमने के बोल दे तो उनकरे तो मिर्चाइए लग जाई। हेलो हां आ सुनी ना राउर माई के अब हमनी के हाथ पेट नहीं के भरत आतना दिन ले पेट भरत रहल अब पेट नहीं के भरत जब बेटिया सियान हो गइल बिया त ठीक नु देखा जे तो जना करे जे हमर तो माथा गरम हो गेलो। माथा का गरम भइल बा जी हम रोवा से वही घड़ी कहत रही कि ये जी हमरा के बाहर लिया के चली त ना हमर बहिन सियान समरत बिया हमर महतारी बिया बिया। हां अरे वो कौन सा कहत रहनु कि तार फुआ गड़ कहते वो लड़का रहे। हां तनी मैनी खेते बाजार नहीं के ना फुआ के तले तो बट नहीं बा काम करी तो हम करे का अगर धाता घर बिया करम अंबानी घरे जल्दी करे के देख के आओ। हम तो उहे चाहतनी कि यही लगन में जल्दी है अपरिलवा महिले जल्दी बियाह करके अपना अपना घरे दुआरे चले तब जाके बुढ़िया के देखत नहीं कि कितना आ जानो तनी जी कपार के टेंशन खत्म न हो जाए कि हमरी रोबो दू पैसा कमाई तो अपन हाथ में आई बहिनी के वजह से सब कोई में मिल बहर के रहे के पड़त है। ठीक बा सुनो तनी ना गलती हमनी के जुगे रहे के दिल्ली में ठीक रहे। हां
तब का ली दीदी ले बतिया लिखा तो कहतनी आ ये बबुआ जी कहत रहनी ना कि हौरी रौरी कंपनिया में जौन हौ लइकवा रहल जौन के माई नहीं खे आ बाबूजी जी नहीं खन टूअर बा आ 1 बीघा खेत बा ओकरे से बात चलाई ना ओकरे से हाथ बाई धरा के अपन भेज दिहल जा हमनी के 50,000 फरिया जाई। हाँ जान तनी पैसा बाची तबे ना आगे के हमनी के काम होई। हां अब हमनिए के ना रहे के बाद साथ में सब बहनिए के दे दिहल तो हमनी के काम मुंह लेके घूमे के सही कहत नहीं है बबुआ जी। ए छोटको तू बतिया मगर देखा जा सुना जा हमारे को बात हेलो दुआरवा पर हां बोली ऐसा करते तो मारा दोनों को पहले लसार के हम देख ले ठीक बा हम जाता नहीं कंपनी ड्यूटी हमर टाइम हो गइल बा हां ठीक बा जाए रो टेंशन मतलब है जे हमनी खाती बटल है ना बनी जा हमनी के फोन करिए जब ऐसा करिए सब थूर थार के हां ठीक कहतानी थाना में नी केस करे झगड़ा क के बिना झगड़ा कइले ठीक बा ये दीदी अब तो हाईवे कोर्ट से हमनी के परमिशन मिल गई सही कहत रुए छोटको अब मान ल कि अब कोनो हमनी के डर लाज नहीं खे ना ये दीदी देखी ना जब तक से बुढ़िया बिया ना कोई से हंस पावते या ना बोल पावते नहीं या कि बताई हमनी के अगर उचल जाई अपना नहीं अपना घर दुआरे आ बुढ़िया के भेज देवे के वृद्धाश्रम ठीक नु आ मरद हमनी के बस में बटल ही बनस तकावा जी के डर होते का तब का मर्जी उ का कहल जाला ना एगो ज्यादा छोड़ा हटावा जातनी हम दुआरा पर काज के तैयारी दीदी बाटे बा लेकिन बिरयानी बहुत टेस्टी रहल है सही में ना हाँ, अरे बहुत भोला जी tasty जात रहल। रहनी है ना तो हम खिड़किया में फेंक देनी है पैसा बा ठीक कोई नहीं आ सुनी ना हमरो भेजले बना 7,000 रुपया रहुए अकाउंट में तो जाई झट से निकाल के ले ले ठीक बा, हम खर्चा जाते- खाने खाती जरूरी बा हाँ सही कहत रु हम जातनी कहां जाता नहीं अरे दुआरवा पर जातनी हो तनी देख आ तनी ली। हो दूधवा देख ले ही बे अच्छा। तेरे बेटे हमरा ना चिन्हाला दही जमाए खाती लाल होखे लगे अच्छा ठीक बा हम देख लेते ठीक बा जाए